लड़की के नया नया शादी भइल बा, शादी हो के लड़की ससुरा गइल बा। मर्द 1-2 महीना रह के जब नौकरी पर जाए खातिर के ड्यूटी के जब छुट्टी खत्म भई, उ मर्द आके मेहरारू से कहलस कि सुनो अब हमके बहरा जाए के पड़ी। मेहरारू जब इतनी बात के सुनले एकदम मायूस हो गई, उदास हो के जाके बैठ गई अपना रूम में। देखी मेहरारू जब नाराज होके बैठल बिया, मर्द जाके अपने मेहरारू के मनावत या। तब मेहरारू एगो बात कहे का, लिखल गई। कवि जी लिखत है का, जकरे गुण गावे भारती गा गाना बाए भाई जी, विष्णु लक्ष्मी के होके लातू जाना बाए भाई जी। सम्मानित आप विजय चौहान जी, आपके द्वारा यह बार-बार 101 रुपया से नवाजा गया। बहुत बहुत प्रणाम करती हूँ, आशीर्वाद की कामना है। देखिए धरती पर चाहे माई लक्ष्मी होखा, चाहे विष्णु भगवान होखा, चाहे कौनो देवी देवता होखा, सबके लोग पूजेला। लेकिन एक बार इस बात के तर्क वितर्क होखा ताटे भगवान विष्णु और लक्ष्मी माई में। कैसे? ना
क्षीर सागर में भगवान विष्णु और माई लक्ष्मी बैठल रहली। भगवान विष्णु धरती लोक पर देखत रहलन कि तमाम लोग का पूजन होता, लेकिन विष्णु भगवान माई लक्ष्मी के चिढ़ावे खातिर कहलन कि हे देवी, तोहके पता है धरती लोक पर सबसे ज्यादा हमार मान्यता होला, हमार पूजा होला। माई लक्ष्मी सुनली कहली अच्छा एगो तो हई हवा कि धरती लोक पर अकेले तोहार पूजा पाठ हुई, तोहके ना लोग हमके सबसे ज्यादा माने ना। भगवान विष्णु कहलन कि अगर ऐसन बात हो तो चल के धरती लोक पर देखल जा। भाई बता इच्छा परीक्षा लेके आइले चक्रधारी, भगवान विष्णु एगो संत का भेष धारण करके धरती लोक पर आइल हम, एगो गांव में गइल हम। जब गांव में पहुंचलन एगो बड़ा ही गरीब परिवार से एगो किसान रहल। जब भगवान विष्णु ओ किसान के देखलन, ओही संत का रूप धारण करके जाके कहलन कि ए महाराज, अगर कुछ व्यवस्था करता तो यह गांव में हम प्रवचन कर देते। जब वो गरीब किसान सुनले बा कहलस कि अच्छा ठीक बा, तब तक रउआ यहाँ बैठी। वो गरीब किसान ओ संत के पानी 1 लोटा दे के गइलन, जाके जितना हो सकत रहल एगो बड़ा सुंदर ऐसने मंच का व्यवस्था कैलन। आज जैसे यहाँ मंच का व्यवस्था बा, 29 तारीख से श्री राम कथा भइल। आप लोग इतना प्यार दुलार सुननी जा, प्यार दुलार दिहनी जा। ठीक वैसे ही वो गरीब किसान मंच का व्यवस्था कर देहल और संत जाके वही मंच पर बैठ के प्रवचन देवे लगला। इधर प्रवचन में इतना लीन हो गइलन, इधर माई लक्ष्मी सोचत है कि दादा हो दादा वहाँ के गइले कहले कि हम जात है परीक्षा लेवे। कौन परीक्षा लेत है? यहाँ 3-4 दिन गुजर गई, न कोनो खोज न खबर, कहीं उनके कुछ हो ना न गई। इहे मन में बात उन करी खले लागल माई लक्ष्मी की। तब कैली हका बूढ़िया कथे कथा पे लक्ष्मी जिया और जी लगाई
इधर माई लक्ष्मी नारायण जी के चिंता जब सतावे लागल, कोनो खोज खबर ना मिलले भैया, तब पृथ्वी लोक पर आइल वाली और आके एगो बुढ़िया का भेष धारण कर ली। लक्ष्मी जी जब एगो बुढ़िया का भेष धारण कैली और ओही गांव में जात है, एगो मेहरारू हाली हाली और परम आदरणीय परम पूजनीय सम्मानित आप श्री पप्पू पांडे जी, आपके कर कमलों द्वारा यह 501 रुपया से नवाजा गया। आपके चरण में कोटि कोटि नमन है, आशीर्वाद की प्रतीक्षा है। बैठल सब माता बहन बाबू भैया के पाव लगी बा, लेकिन गौर करब जा, लक्ष्मी माई ओही गांव में गई रही। ओ गांव का एगो मेहरारू रहली, हाली हाली मारे अपन घर का ताला बंद करत रही कि चल के हम प्रवचन सुना। तब तक जब लक्ष्मी माई बुढ़िया का भेष धारण कैले रहली है भैया, अपन लीला देखौली, जाके कहली कि ए बेटी सुना, हमके एक गिलास पानी पिया दो, अगर तू हमके पानी ना पिएबू तो हम यही जब प्यास के मारे प्राण त्याग दे। जब वो औरत यह बात के सुनलस, ए भैया अपन पूरा ताला जौन भरल रहल, ओह ताला के खोल के घर में से जाके एक गिलास पानी लिया के वो बूढ़ी औरत के दे दी। जब वो बूढ़ी औरत एक गिलास पानी पियलस, तब जब गिलास वापस कैलस, गिलासिया सोने का हो गए। अब मेहरारू का जाते है नजारा के देख के लालच बढ़ गई, कहला सबके जाला प्रवचन सुने। ए बूढ़ी माई आप खाली पनिए पियो, तनी आई घरवा में सुती, तनी खा पी लई। आप कहाँ से आवत हो, कब थक गई हो, आपके भूख प्यास लागल हो, तनी चली कुछ खा पी ले। बड़ा प्यार से वो औरत बूढ़ी माई के ले जाके अपना घर में बढ़िया से बिस्तर उस्तर दसा के बिछा के ऊपर बैठा दी और खाना ले जाके थारी में परोस के खिया दी। जब लक्ष्मी माई जवन बुढ़िया का भेष धारण कैले रहली, खाना खैली, उथरिया भी सोने का हो गई। आप लोग बुरा मत मानब। अब मेहरारू का जात पेटे में वो बात पचलना, जाके वही प्रवचन में गइल बाड़ी, जाके कहली कि ए बहन सुनत हूँ, अरे हाई प्रवचन के छोड़ा ना, हमार बात के सुना। हमारी घर में एक बूढ़ी माई आई लली, वो पता ना किधर चल गईली, बाकी हमसे एक गिलास पानी मंगली, हती हनी पनिया पी के जब गिलासिया वापस कैली है, वो गिलासिया सोने का हो गई हो। इतने ना ही जब देखनी है तो कहनी ली अब इनके कुछ खिया दे, ले जाके थरिया में खाना परोसनी है, खैली है, वो थरियावो सोने का हो गई है। ए भैया धीरे धीरे जितना वही प्रवचन में मेहरारू आदमी रहलन, ई बात के एक दूसरे से बतियावत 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 अब के जाला प्रवचन सुने। धीरे धीरे सब लोग खसक गइलन वहां से, ओह बूढ़ी माई के खोजे चल गइलन। इधर भगवान विष्णु का प्रवचन भंग हो गई, सब जितना लोग बैठल रहा सब वही बूढ़ी माई के खोजे चल देला। तब भइल है का, कहले आजमान हो, हमारा घर आइलू नाही, आइलू अपमान
कैलक। एकहू लोग ना बचलन। पूरा पंडाल खाली हो गई। तब भगवान विष्णु जवन जोगी का रूप धारण करके प्रवचन देत रहलन, उनका पूरा प्रवचन टूट गई, एकदम खराब हो गई, खत्म हो गई। इधर सब लोग माई लक्ष्मी जौन बूढ़ी का भेष धके पानी खाना खैले रहे, उनके जाके ढूंढत हम कि हमरो घर में चल के खइहा पीहा, तो हमरो गिलसिया लोटवा थरियावा सोने का हो जाए। केहू सोचे कि हम अपन परात में दे, आज बड़ परिवार रहे सोचे कि हम तो बड़का परात में दे ताकि बड़ बड़ सोना हो। सब लोग जाके ढूंढत हमा, जब वो बूढ़ी औरत मिलल बड़ी, ओही में केहू कहत है कि देखी आप हमारा घरे ना चलब तो हमनी का बड़ा अपमान हुई, चली तनी हमनी के घर में चल के कुछ खा पी ले। ए भैया वो बूढ़ी औरत केहू तरे ओइजे से हटल बाड़ी। इधर भगवान विष्णु जहाँ प्रवचन करत रहलन, ओही जब पहुँचल है कहली का हो, एगो बात कहत है लास्ट लाइन में का